जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाई काय खेते माय सूर्यफूल, बाई काय सूर्यफूल, बाई काय खेते माय सूर्यफूल, बाई काय खेते माय सूर्यफूल। बाई काय खेते माय सूर्यफूल, बाई काय खेते माय सूर्यफूल, बाई काय खेते माय सूर्यफूल, बाई काय खेते माय सूर्यफूल। काय बापे सारू? हा। काय करायचं? हॅलो। हा, काय ग? याडी रोळा बाप, बापे रोळा याडी। हा। मस्तच। हॅलो। हा भिया, समजे। हा। समजे भिया, काय करा? हा। जसे वेगळेच। हा। कोण केना के? वा, वा। बाई काळे खेते में सूर्यफूल। वा, वा। ई याडी, हा, सुंदर केरेच नाही। हो। बाई मनक्यान गीत आयेनी। हा, हा। पण ये मामा म्हणून कसा एक नंबर गीत आज मामा कोणचं त्याचं तर? वा। वा। अरे बाईचं बाबा, बाई, म्हणजे माहिती एकच वेळा मामाच केलं। हा, हा। धन्यवाद। तराडीर बाईच। तराडीर बाईच नाही। वय बी नाचण्या, तराडी नाचण्या। बाईच। हा, बाईच। का? हा। कोण केला के? हा, तोन देखो। घेरो घेरो दिसत आहे घेरो कापेला। मारी याडी की थांब कुछ। घेरो घेरो दिसत आहे घेरो कापला। तांडो केरो दिसत आहे घेरो कापला। तांडो भयारो दिसत आहे घेरो कापला। हा। गोर केरो दिसत आहे घेरो कापला। तोन उमळे मत की, तातन भजन बोल। कहा? हा। पडन कोनी काय? वा। आसे। हा, विषय आचो मांडेचो। मुठी बांधी। हा, छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम रे। का? वा। वोर विषयला आपण जायचं काय यावर? हा। हारू चर्चा। हा, हा। जरा जर, वो कोई कहना काय? का? हा। रण कहना के? वा। छेनी याडीन मालम, छेनी बापेन मालम रे। हा, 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 हा। वा, वा। बापेन मालम रे। वा, वा। कना हियो तारो जलम। हा, हा। ए भिया, वा, वा। याडीन कोनी कळो, वा। बापेन कोनी कळो। हा, हा। घनघोर निंदर माई, हा, हा। दोई जणा सुते ते। वा, वा। जना, हा, हा। तार कलम कुण उत्पन्न किदो? वा, वा। तारो बीज कुण तयार किदो? वा, वा। रण केना के? हा, हा, वा। धरती धरती लगाई राम धुन। वा, वा। हा, हा। वा, वा। हा, हा, हा। वा, वा। वा, वा। वा, वा। धरतीरो प्यास मिटायो कोण? आहा। हा? हा, ई। बरोबर? हा, रचना। प्रकृती। रचना कोण किदो? महाराज केरतने। कहा? 3.5 याडीर न 3.5 बापेर। जेन सप्त धातुरो? हा, 3.5 छे हो। कसे छे? 3.5, 3.5 को तो हिजडा पैदा होत। हा। चार आणि तीन छ। X आणि Y कोण शिकेसाठी तो। हा। X म्हणजे? नायक। X। नायक। आणि Y। काई बात है मन क्या? हा, तो दाबन क्यों? थांब। तो कोनी केरो, मत दाबन कोनी, मत चाबन पूछो। हावे। सुनो, YouTube चालू छ। हावे। वर काहीतरी बदलान केणू। वा, वा। सुधोच केना केची। हावे नी। सुधो सुमळ्या ना। रान मुंगळ्या। अब काई के डोक डोकरा लागे आपणे लार, हम हा, लागरे कोनी नायको आपणे लार। हा, हा। आपणे लार लागरे कोनी, बरोबर मान मेले छो। पण पब्लिक ओंदुन कळगो। हा। ओंदुन कळगो। वा। ये काई वो वाते छेरीचा। वा, वा। ये काई वर माई जावा छेरीचा। आपण ये मनोरंजन आहे। ये तमार मनोरंजन वास्ते। वा। हमार काई छेनी बापू। X आणि Y गुण रच। वा। जेर गुण जास्त वेगे। वर। याडीर गुण जादा 21 वेगे तो छोरी। छोरी। बापेर जर 21 वेगे छोरा। छोरा। 20 आणि 21 गुण। यार 100 गुण सकत रे, यार 90 रुपया उठत। 10 कटाला बाकी देना। एक नंबर तू हानो, तार 100 गुण पूरा करू तू आज। इधर। आपल्याला रे, आपल्याला। कारण एक बात कू काई भिया? वा। उ भिया डगर मा काई जनारो। हा। वोंदुर लार मत लाग, वोंदुर दाबरे तर तू उंबळारीची काई। हा। हा। पण वर केना के? 90 आवगे आजी मांगीच रे। कतरा मिनारो जन्म छ नायकी? हा, 12 मिनारो। 12 मिनारो? 2 मिना 21 दन बापे कन। 9 मिना? हा, 9 दन याडी कन। याडी कन। हा, कोणते कफ, पित्त, वात, एक एक दन रोजू। हा, पित्त वात तमेन कळीनी चालय तू। हा। म्हणजे नाही। वा। ही मारी याडी गाळी दिनी। ही। ही चोटलावाळी याडी गाळी दिनी। कोणा? ही एवढी बेटी जो कहू काळे चष्मा दिनी। ए, बारेरो। वा। पण तार याडी गाळी दिनी बारेर के? हा? पण वर याडी छे कचो समज जो। तू तेरेरो छी बारेरो? बारेरो छी। हा, एक नंबर, एक नंबर। एक केरो सकत फक्त। म तू बारेरो। काय? म बारेरो। पण मारी याडी। हा, गाळी दिनी। सुंदर गाळी दिनी। वा। वही गाळी हमार तत्वेप लागी। तत्वेप लागी। वो गाळी हमार। वा, विचार। तत्वेप बेसगी। आपणे ग्रंथेम बेटी। बेसगी। हा। 2 मिना 21 दन बापे कन। हा। 9 महिना 9 दन। याडी कन। कना? ई तो सात आळ्याच। 7च महिनारो। तार बापे कन कतरा दन रो तू? भजन मापर आयो काई तारो? 7च महिनारो। ओवडी ककन। हा। ओवडी लोक बेटा ओवडी ककन। हा नी। आपण तोन केणु केरो छी, 7 महिनारो जन्म तारो। कतरा महिना है? भिया, ठीक छे। तम कतरा भाई छो? भेन? भेन चार छ। भेनोई? भेनोई पाच छ। अरे? एक भेनोई काय पचुत्री लायक है? अरे एक मरगो ना, दुसऱ्यान देन दो। हा, नो कनी? हा। दी भाई? हा। चार भेने। वा। पाच भेनोई। हा वे। का? हा, मस्त छ। पण ई भिया? वा। ई जन्म? हा, हा। 9 महिना? 9 दन। 9 दन। वा। पण बाबू याडी की। याडी की। 12 महिनारो जन्म। जन्म छ। हा, हा। ए बेटा। वा, वा। तोन कोनी? हा, हा। कतराई मोटो भरन गाळी जर दिनी ही। हा तो। वो गाळी। हा, हा। बेटान कनाई लाग सकेनी। वा। नायक। हा। आज भी जर याडी सराप दिनी। हा तो मनक्या मरेनी, पण टांडरी सरापेती मनक्या मरे चाई रे। हा बघ। तोन वदन केरी ती काई कोनी? काई केरी ती? अरे बाई, केरी ती नी रे। हा। परत जान खप जो करे। आज ताणी कोई समळे छो काई? हा? हा बघ। आज ताणी? हा। केती वियोच काई? काई? बाई सरापेती माटी मरगो के? हा बघ। कोण मरगो? आंगाडे हमार दोर घरे मंडळ सग मार तारका का भजन बोलतो तो नी। वा। यार काकी सराप दिनी। बरोबर। ऍक्सिडेंट वे, यार आखीम काच घुसगी। यार काका जागे ठरलो। काकी सरापेती। का मरेनी? याडी सराप दिनी। हा तो मनक्या मरेनी। मनक्या मरेनी। टांडरी सरापेती बचेनी। बापू, ई कतेती लाय रे तो? करण करे के? हा। अरे याडी ना मालम छे, अरे ना मालम रे। असो हारी हुतो किदो कालम रे। वा, वा। कना हियो तारो जलम। पाच तत्वेरो जीवन। आहा। कोण के? आहार, निद्रा, भय, मैथुन। आप, तेज, वायु, आकाश आणि पृथ्वी। पृथ्वी। पाच तत्व। ए पाच तत्व छ भिया। कोण पाच पाच लागे। पाच? हा, 25 बी है। 25 वेगे। आई तत्वेरो जीवन। आपण वो तत्व रे कोनी। ये रेगे कोनी। वो तत्व आप छे बी। पेना जमाने में हेते पाच तत्व। पाच तत्व। ये कुणस पाच तत्व? आ वो तत्वेन बी मान छे। वो? आणि वो तत्व ही बिचड गे। काई छेनी ता। आ पाच ट आहे। पाच ट। आबेर जमाने में आवगे। हा, पाच ट। वा। पाच ट। कुणस, कुणस? पगेम सूट बूट। एक। कडेम फिट बेल्ट। तीन। मुंडेम सिगारेट। तीन। ऊपर कोंबडा कट। चार। आणि जुयेन जायेन आतेन दी वाट। ई है की? ई है की? हा, हा। देख। पेनार जमाने। वा, ट। पाच ट। ये है का आबेर जमाने माई? आबेर पाच ट तत्व। वो आहार, निद्रा, भय, मैथुन छे। ये छेनी ता। वो चारी योनी समसमान। समसमान छ। पण मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाणत असे. केन कळो? याची देही गडे देवाचे. अनेक देह नाही कोठे. फक्त मनुष्य मेमरी नामेर चीज, बुद्धी। बुद्धी। ओन के नाके। हाँ। यूं जमीन पर बैठ के क्यों आसमान देखता है? यूं जमीन पर बैठ के क्यों आसमान देखता है? पंखों को हिला। जमाना तेरा उड़ान देखता रहेगा। देख। ए भैया। पंखा हिला रहो तो सही लोग देख रहे। बुद्धी नामेर पंखा। हा, हा। वा। वा। हा। नाही। हा। तू काही मत केस नाही भिया, तू कोण त्याची रे? ये मार भाई सर। हा, अब टेंशन मत ले। दी आजी खपकाना ओढीन मंडरी, मन मालम छ जागा। हा। कोण केरा के? हा, हा। देखो बाई दादारी हुबी सैना, देखो बाई दादारी हुबी सैना। मार भाईर काढू कर मत तू दैना। जादव काई कम छे। जादव काई कम छेनी। हा, पण हा दी पावटी काई दम छे। आप तर का? हा, हा। पण भिया, वा, वा। काई छे रे? काई छे जीवन? जीवन? अनमोल छ। अनमोल छ। वा, वा। कोण के लागे संत महात्मा? हा, हा। रतन को जतन कर, येळे पर खर्च कर। वा रे वा। हा। ये जीवनेर किंमत कर ले। एक दिवाळी सरीको सण मनारो छो। वा, वा। एक दिवाळी। आसो टांडो कती देखे माय। तमार टांडो माई फेल पडत भिया। वा, वा। हा, हा, हा। दिवाळी सणेर माई। हा, घट स्थापना दन छ जगदंबा देवी रो। जगदंबा देवी। हा। अरे याडी भेना होगी तमार टांडेर माई। हा, जळजळाट बेटी छ। छोरी पावणे बला लीधे। वा। अरे जेन साडी सोळी करना के। हा, हा। जेन कोनी काई। वा, वा। आज थाटे माटे ती। हा, हा। सण मनाना के, करण करना के। हा, हा। हा, दिग्रस तांडे मा। वा, वा। से रोदन रे। वा, वा। वा, वा। तारी भेना। ए वीरा, भेने आवगी, जेना सण थाटे माटेती निभाना के, ई अंगेर साल जर करिया करन के भिया, ई संधी मळ कोनी। हा, अंगेर साल याची कोई कमी वेच आहे। ए बाया सारखं बोलून राहिले तो काही। हा, आवाज, हो। बोल। हा। कळायचं रोदन, हनु करायचं। कमी करू नका। ठीक छ, काही वेळ नाही। हा, हा। कहा? वा। कोण के नाके? हा, हा। ए वीरा, वा। अतवायर सण। वा। ये साल कोनी मळिये रे, कोनी मळिये। वो भेन की रे। ई भेन के नाकी। वा, वा। हा, हा, हा। कोण कचा? वा। अरे कळशेरे सणे पर। वा। याडी भेने आई। हा, हा। जना। वा। कळस लगाय भी आतम। हा, बा। मंदिरेर कळस लगाय। हा। पिसा केर लगाय? बाईने किरस लगाय। आ, कवडाई तम। वा। लाखेरो कोनी, 1 कोटीरो मंदिर बांधे हियो। हा, तो कळस भेनेरो। पण बेटीरो। 5 रुपयारो, 10 रुपयारो। वा, वा। जे कळस जर लागो हे नी। वा, वा। ये बाई लेकीरो लागत रे, बाई लेकीरो लागत। वर साय कळस लागे नी। हा, हा, हा। देशे देशेती आई तारी भेना। वा, वा, वा। ए, हा, हा, हा। बोल, बोल, बोल। हा, हा, हा। वा, वा। हा, हा। हा, वा। घरामे घरामेती आई तारी भेना। वा, वा, वा। 12 मिनारो हीरा कळसेरो साना। आव घर पामणी आई रे। ई भेन। वा, वा। पामणी आई। सगळी बेन छ रे। ए वीरा। आयन दुःख मत दीजो। तर दीजो मत। वा। काई दियो? हा, हा। मन पुरा कोनी। वा, वा। तो हा, हा। ढगलाती दियो मन पुरा कोनी। तमार साडी कतराक दन पेरेवा। तमारो प्रेम जर दियो रे हीरा। हा, तो खुटा कोनी रे। खुटा कोनी। वा, वा। तमार साडी कतरा दन पेरियो। हा, हा। तमार पिसा। हा, कतरा दन ले जाय। कतरा दन ले जायो। वा, वा। पण हा, हा। तमारो प्रेम, वा, वा। तमारो बोली, हा, हा। तमार मन जिवाळा, वा, वा। हीच चावत रे हीरा। हा, हा। मला उभे कची एक करवर माई। हा, हा। चिंधी बांधते धुरपती भावाच्या बोटाला। चिंधी बांधते धुरपती भावाच्या बोटाला। वा, वा। एक भाई भेनेरो नातो छ। हा, हा। चार ना राखी ओ भाई भुला नाकी। वा रे वा। रक्षा लाती बंधन छ। वा। काई छ? अंगरक्षा। अंगरक्षा। हा, हा। लाती बंधन छ। वा, वा। हा। हा, हा। जेन कच? वा रे वा। कृष्ण भगवानेर भेन। हा, हा। कुण र? सुभद्रा। सुभद्रा। हा। पण धर्मेर भेन कुण र? हा, वा, वर। हा? कुण र? द्रौपदा। पण हा ना, हा ना, काय? जना भाई रांगण कटागी। हा, हा। जना। वा। पितांबर दिटी कोनी। द्रौपदा। हा। तो हा भेन र। बरी सभार माई। वा। आंगळी कटाई। वा। कृष्ण भगवानेर। हा। जना पितांबर फाटतानी भाईर आंगळी बांध सकच। वा, वा। पण ई तमार कोनी काई। हा। खुटे पर पग देन आई जको भेन। ई भेन। तमाती हुटो कुई हेवाळ छ रे वीरा। वा, वा, वा। हेवाळ छेनी रे, हेवाळ छेनी ता। ओ भेन। करण के? हा। भेन लाडली। हा। भेन। वा, वा। भेन लाडली, भेन लाडली, हा, हा। भेन लाडली रोवच धारो धार रे विरणिया, लाडली रोवच धारो धार रे। तुटगो, तुटगो, ओ रे धार रे विरणिया, जीवन जुड़ तारे ए वीरा, ए विरणिया। मनेन रावचू। हाव, भेन रे। कोण केना की भेन? हा, हा। सुनार बा सारी जग देखच। वा, वा। ए वीरा। वा, वा। और बेटे भोळी सरकच। हा, हा। ए कोण देखच रे? वा, वा। देखेवाळी एक याडी, हा, हा। एक बाप रच। वा, वा। बाप याडी चले गे। हा, तो भाई। तो मायरो अधुरो वे जावच। वा, वा। रान केना के। हा, हा। भेन लाडली रोवच धारो धार रे। वा, वा। दोन काई करा हारी भेनेर जीवाळा। अरे वा। एक एक मने माये फेरारी चुमाळा। वा। मंद गळे ना प्रपंचेरो गाळा। अरे वा। चलिया ओ। वा, वा। माधुरिया ओ। हाव रे। चलिया ओ तारे। वा, वा। काई की भेन? ऊ लाडली भेन। चार पाच बाल बच्चा रे तो। हा, हा। गरीबीर घर भेने देना को। हावे नी। हा? हा, हा। गरीबीर घर भलाई दो। वा। पण श्रीमंत बणायेरो इरा मार हातेर माई छ रे। हा, हा। हा? हो। तू गरीब जर देना को। याडी चलेगी तो किये। काई किये? आई, आई, आता म्हणू मी कुणाला? का? हा। तू गरीबीरे घर जर दिनो रे वीरा, वा, वा। मार माई एवढी ताकद छ। हा, हा। म येन, वा, मोठो बणार, हा, हा। मार माई कोशिश छ। अरे वा। हा? हा, हा। पण एक भेन कच। हा, हा। हा? वा, वा। तू सोडून गेली आई आम्हा लेकराला। हा, हा, हा। का सोडून गेली आई तू आम्हा लेकराला? वा, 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 वा। आई, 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 आज बरं कुणाला? का? हा। वा, वा। असो याडी बापेरो। हा, प्रेम जिव्हाळा रच रे। प्रेम जिव्हाळा रच। वा, वा। येन भेन। हा, हा। दुका मत रे, दुका मत। वा रे वा। अन रक्षाबंधन आये। हा, हा। दिवाळी आये। वा, वा। पण वो लाडली भेनेती। हा, टाळो मत खावजो। टाळो मत खावजो रे, टाळो मत खावजो। तम कतरी भेने छे? हम? हा। हम सात भेने। कतरी? सात भेने। सात भेने। हा। भाई? पाच। सात अन पाच? क्रिकेटेन लोक कतरा लागे? एक अंपायर तमारोच छ काई? हा, मोटोच छ। हा, आज प्रगती छ न तमार। हा, वो चव्हाण साहेब कतरा छ विचार। तोन कतरा छ? वत, वत खुर्ची बेटे जो आपणे एक। साहेब। हा। तमेन कतरा? चार। दी छोरा, दी छोरी। वो तो याडी बाप का काटत। एक छोरी, चार छोरा। वा, एक छोरी छ। बापरे। हा, देख वंदर बाडी। एक नंबर। अन तार बापेर बाडी देख। तार बाप 12 काढो म्हणजे बाडी। ए! हावनी? हा। साहेब। तार बापेर देख आणि ये डोकरान देख। सारखोच। चष्मा वाळे। सेम। पण मार बाप। वा। चलेगो नाही। चलेगो। देवे घर। आपण 12 काढे जल्दी जायचे तो काय कसे मरेल रे आपण? हावनी? हा। हा, हा। पण भगवान। वा। जो कारण ये भजने आए जको पारितोषिक हमार तान्याबाई हेमला राठोड ये सामती 50 रुपया, हमारे स्वप्नील आनंदराव राठोड 21 रुपया, पीयूष संजय राठोड 21 रुपया, श्रीनिवास संजय राठोड 11 रुपया, अक्षरा आशीष राठोड 11 रुपया, दिग्रस रेवा। हमारे दिग्रस तांडार तुकाराम हेमला राठोड 11 रुपया, सावळाबाई तुकाराम राठोड 11 रुपया, शिवाजी तुकाराम राठोड 11 रुपया, शांता शिवाजी राठोड 11 रुपया, आशिष शिवाजी राठोड 11 रुपया, अजय शिवाजी राठोड 11 रुपया, शिल्पा आशिष राठोड 11 रुपया। हा, धन्यवाद, धन्यवाद। आई जप तिरंगी बद्दल। धन्यवाद, धन्यवाद। बाबा। टाइमेरो बंधन छ, टाइम भी वेगो केरे छ। हा। एक नानक्यासो भजन लेलू छु। हा, बा। बेसो याडियो, जाओ मत, थांबो, आबज मत जाओ। हा। एक भजन लेलू छु, थांब बेसेट। आजी आता आते ती आम घणे मस्त भजन हेवा। आजी हेवाळा छ। भारत सीताराम राठोड 21 रुपया। अंजनाबाई सीताराम राठोड 21 रुपया, विद्या भारत राठोड 11 रुपया, माया बालाजी चव्हाण 11 रुपया, अश्विनी सचिन जाधव 11 रुपया, सृष्टी भारत राठोड 11 रुपया, सीताराम हेमला राठोड 11 रुपया, जयश्री वसंत पवार 11 रुपया रे। लखन सीताराम। तू तो प्रेमाची खबर माने मा। तू तो प्रेमाची खबर माने मा। मग कोनी केलो? हा। गोर लखन चलेगो विटाळाचा, दहे विटाळी जन्मला। कैसा सुत झाला सांग मजला। हा। याडीरो एक। बापेरो एक। मरतुणा इटा। जलमतुणा विठाळ। एक याडीरो, एक बापेरो। हा। आम्हाला केली ना? हा। 3.5, 3.5 खेळा टाळी वाजा। टाळी वाजा लेगो काही वाडाई मनक्या। ये तीन है वाजो काही। झडपाई मन। 3.5, 3.5। सप्तधातुरो पिंड के आपण जरा वकेला टाळी वाजा होता। अरे छका नवा रोडे पर थांबे आलो। हॅलो। तमेन एखादी बाईन तमार सामू दी बाल बच्चे हेच जोडी। हे। जोड। हेच आहे। हा, मन हेच मन। लोकून केपेक्षा मन दी छोडा हे। पण वो हे। हा, 3.5, 3.5 टाळी ठोके वाळो। हाय कुही आहे। पण वो ती कुही आहे। वो सर घोळ छा। ये घोळ कुछ पकड़ बटा मची गोडी मारा तो साल दूंगा। कंपनी नवरा म्हणजे बंदू बंदू। काय केलं तू? हा। ओ सारू। हा। दिसा भाई विचारी। जमेनी केली। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा खातो काळ, काळे दिसावा रे सारू शरीरचा। हा बाबा। ऐसी टीका मारोच को है हमार सारू। हा। क्षणोक्षणी हाती करावा विचार, अंतराळाशी पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा खातो काळ सावधान। हा। संत संगे धरावे आवडी, करावे तातडी। आवडीची। परमात्माची। हा। तुका म्हणे हे लोकीचे व्यवहार, नका डोळे धूर भरून राय। हा। मा डोळ्यावर धूर भरते म्हणजे तो। होय, सारू। नाही तो हा। जन्मेले खांगोळी। हा। हवनी। हा। वाया मायरे कांगोळी। वाया मायरे। दी। चार मनक्या जमात जर हेतो तो वाया रांगोळी। चार मनक्या जमात जर हेतो बाई बापी तो जन्मे रांगोळी। दी हे की? हा। शेवटी। आणि शेवटी एक। आणि दाढी करायचं कोण कोण असू? कोण हात पकडे? हात पकडे। 3.5। हा। सेवा समिती 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिनो खातेती श्री सेवा भाया, ओ नाने खाते करी सतबळ सद्गुरुनाथ भगवान की जय। अरे कोठून कोठे जायचे मला माहित नाही, कोण्या गुरुला शरण जाऊ दाखविना. बाई, हे काय करावेरी रचना. बाई हो, हे काय करावेरी रचना. देवीदास सीताराम राठोड, हा। रेवळ डिग्रस तांडा, ओर सामती 101 रुपया पारितोषिक आवछ। हा। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज ओंदुन हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की जय। गरबे रचना मालूम है, काय करू? बाई कत कत कटायो का। बाई कत कत कटायो का। बाप होता बाळ. हा. तेव्हा कोठे कटविलास काळ. माय होती गड्या ताणी. हा. तेव्हा कोठे होतास? तू होतास रे मायापोटी. हा. तेव्हा कोण पुरविली रोटी? खेळ आयकच महाराज, सामळला. हा. नके को काटा जर भंजगो. काटातीच कमवा. काटाती तो काटा काढ्या, पण इच्छा काय चला पकडे चिमटार करन त्याचं मग कुचाचं. हा. जना वन काटा सही व्हेनी. आवडा शरीर घडमोड वेरी ती। आणि मजबूत हेगो करता म्हणे खेचन दे करता कळ कोनी लागी काय होतं। जना तू कत हेतो। भुरीबाई भुरिया मोलाव रे, ओरो भुरिया सुंदर छा। ओन घडेवाळो। ओन घडेवाळो कुण हिये रे, निरगुणेरो। हा, ई भजन सामळतानी संगीता, हा, संजय राठोड ओर सामुती, हा, 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथ साथ पायल संजय राठोड, हा। ओर सामुती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथ साथ श्री विलास, हा। हा। श्रीनिवास, संजय, ओर सामुती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथ साथ प्रतीक्षा, हा। राठोड, ओर सामुती 21 रुपया पारितोषिक। 9 मिना 9 दाड। अन बापे कन कोनी, नायक वार कतरा छ आपणे, वार आपणे शरीरेन, आपणे वागणूकेन वार कतरा हो? सात, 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 म कूचू। आठ। छठो वार छ काई? छेनी। अरे मग लोकून कुचरून तू तो किसच। आठो वार छ काई आपणेन? सारीम जे काई जे छ तो आपणो सात वारेर माई। एकदा रोडती जन्मेर आरो कटको। लार कतरा गे? छो। खोटो जायरो एक। पाच रेगे। सुकेरो एक। अन सुकेरो एक देखले। दाड लार साले शिलक तीन रेगे। म्हणजे 3 न 4 7। साती साती 49। 49 दाड बापे कन। मोडी बारी कडी आव। हमार भेना भी ये जागे मन काई बोलतो आवरो कोनी। हा। आता दिंडी रे ती तुसार। हा। हा। ओ सारू, साती साती 49 दाड बापे कन छ, आणि 9 मिना 9 दन याडी कन, कतरा दाड हेगे? सारी भेळ। लगाडो टोटल। अब वो के दिने भा, याडी की के लागो? 12रा, ठीक वात छ, बरोबर छ। वो 12 मिना 12 के दिने, 12 मिना आपण छेई जन्म। छेनी रे, 9 मिना 9 दाडे, 7 मिना तो। आणि हाय साती साती सात वार आपणे, आठो वार छेनी, साती साती 49। जर खोटो वाटतो तो उद्या पडवर वाचन देखलं पटकेशी। आई बोली, बोली। ई भजन सामळतानी श्रीपाद रामराव आडे, रेवाळो। वरताळा तांडा। ओ समिती 51 रुपया पारितोषिक आव छ। हा, 900 घरेर वस्ती। हा, आणि वरून नायक सेवालाल। सुवर्ण खोबातील लकडी लादो। ओ चालू। आता घरेर नायक, बुडी, ठारी, डोकरी। सब साथेम लेले ताणी। काना कोपरार माई लदणी लादो। हवनी। आणि आपण बाप दादा गाडी। आपण बाप दादा गाडी प्रिया। आणि आबेर लदणी। चूत तुट जात, धुरा तुट जात, ट्रॅक्टर पर लदणी बंद छेनी। लदणी बंद छेनी। आबेर लदणी टरके। टरके। हा। ट्रॅक्टर प्रिया। लदणी बंद हीच काय? सेवा भायाले धणी लादी। तो मनक्या बोलरे छा। मुको पराणी। भाषा सांग। बोलो। बोलो। हा, काई केला बा? हॅलो। अरे, उ रेड्या सुद्धा बोलाव ज्ञानेश्वर महाराज। मुकोच ना, आपण तो मनक्या छा। वा। अंग काद करोचा सेवा भाया। हा। अंग लंगडी कोनी ले जा, होटो जा, होटो जा। जाहीर। पण कशा सांड बोलो सेन मालम छ। हा। पोतीम छा। सेवाच में जो तंदी देख मिले छो। पण मुको पराणी बोलो। बोलो, बोलो। वो कोण हेतो? कळो आले ताई? वडी कळो। एक सारू गाडी चक्री छ। हा। वडी सा। ओ सारू। हा बा। म कधी विनोदेती कोनी केरो। हा। कळ जाणो मनक्या ना। अरे वा। तोन कळत आहे, ओ मन कळत। माताला भजन लेतो तो। कुणसो लेतो तो? कुणसो बाबा? दादा। सेवारे लाला। हा। अन तोळाराम घोडो तारो। दमेतीचा। कती लाय? तोळाराम घोडो म्हणजे काई? कतेती लाय, कुण दिनो? आज आता निकाल। हा। हा। बोले। निकाल करे सरी आपणे सोबत निधी छेनी। छेनी, छेनी, छेनी। आपण बी के द्या नाही कतेती। आपण तो दंडन काय, आपण के पेक्षा वज वाचलं चंती मिनटे। हवने। ये काही सुरू बेठे। और सर के छा? हा। और सर आपले ना? हा। हा। और सर। आपणे शरीर नऊ दरवाजा आहे। अच्छा, नऊ दरवाजा। दो आकी। हा। नाके सुराख। चार वेगे उताम, दोई कानेर दी छो वेगे। आणि मुंडो एक। सात वेगे। दी तो, तो नाही माना, मन नाही माना। हा, दरवाजा नऊच। अच्छा। कुणसे दरवाजा माहित का नाव आणलं का तो? पक्को मात्र मुंडोर दरवाजा मा मात्र मुंडोर फाळलीस। हो सारू। हा। बाकी त्रालीस। नऊ दरवाजा ओपनेर, एक गुप्त म्हणजे हा। सुट्टी। हा, 10 वेगे। अरे वा। गुप्त छु। हा वा। पण मारा हसाब हानू बोलचा। हानू बोलचा। 11 ओपन। हा वा। आणि दी गुप्त। वा। याडी ताळो घोटीचा पक। हा वा। याडी, याडी तेल टाकन। हा। फटन, फटन, फटन वाटत जायचं। फटन, मशागत किती तिथं आहे। फटन, फटन, फटन। आलास लागायचं। हा। दोन वाटेवर विचार लागायचं। हा वा। ये नऊ हेगे। हा। 10वा गुप्त। अरे वा। हा। 11वा हाई। हा। आजी दी रेगे ना रोहिदास। कसं? हा। केनी केर कोनी। हा, बस। आपणच केरो रे। हा। हा। केव्हाच? केशेई जमेनी। हा। अरे आपण आज उशिरा होतो, भजन आवाज कोण सुट्टी आलो? दुमार फेरेन केरचा। चालो, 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 वा, वा। श्यामराव रतन चव्हाण, रेवाळो खंडाळी। हा, हा। वा। अब खंडाळी कतरे ही निस्ता भजन सांभळे सारू। आते ताणी मोटरसायकल लेन कतरी आवड छ। ऊ भाणजो छ। काई? ऊ भाणजो डगत जाजू मामा केला, मुई एखादा डगत जाई केला, मन लागला राहू। आजो, आजो, आजो। ओ सारू। हा, कारण कते कते ना आयो को सोबत। कते मांगले तो कोण काय ना आता ताणी ना पिसा छोडरोच। जना हम देख रे जा। हा। भाई पिसर वेळ छ। पण उत्साह काई खादो को पिदो कोनी को। खादो रे। खादो काई। भांजे नस घालच्या मामा भांजे कधीच नके। काई घालायचं मग? हाव। ओ सरकेसा। गोरी छे काना मारो सावळा। पालन करायो। शिरा शिरा जोड बटला, सरशी खोळा। कृष्ण भगवान काई कीदो? हाऊस कीदो, काला काम कीदो। हाऊस कीदो, बाल गोपालेन लेजातानी गवा चरातानी। हा। आणि काला डार माई काला करतानी वो लोक गोफाळे, गोफाळेन खरायो। कृष्ण मा आणि सेवा भायाम काई फरक छे काई? सेवालाल गावडी चरायो। कृष्ण भगवान गवा चरायो। गवा चरायो। कृष्ण भगवान यमुना नंदीन लेतानी वासुदेव ना। वो बारेन लेतानी में कृष्ण भगवानेन लेन चालो। चालो, चालो। सेवालाल काई कीदो? 3755 900 गामेर नगरी। हा। बरी गंगाम लेजान परली काटेन गे, परली काटेन। गो। आवडा तांडो श्री सेवालाल महाराज लेंगा उदा। परे पाणी लागे जाए झाड़ी। परे पाणी लागे जाए झाड़ी। कोण नंदी होती? हा। यमुना नंदी। गड्या का नंदीना पुरा आवाज आए, तांडो रुक जाए। गड्या का नंदीना पुरा आवाज आए, तांडो रुक जाए। महाराज की जय। रामराव महाराज। पकेरू सुद्धा सामान, पकेरू सुद्धा। रामराव महाराज। हो सारू। भगत तांडो आज ये नगरीमा काटी। एक बार रामराव महाराज नाम जय घाले काई? घाले। रामराव महाराज की जय। 21 रुपया बहुमान दस। आगे चलावून सध्या काय पण हाय सेवालाल महाराज की जय। मोसम छ। हा। चार गोळी लेनताणी आईचू। तरी कोनी साथ देरो छ। वा, वा। पहा, हा। पण सुंदर कार्यक्रम काढरे छ हमार मामाने। वा। एक नंबर। हा। केरी न केरी तरी, हा। कोईतरी अंग बोलणू लागत छ। हा। कोईतरी वगैरे तरी आदर्श लेर गरज छ। अरे वा। हा। हा। कारण आता बोलू लगे कार्यक्रम सुरुवात करू। जगद्गुरु सेवालाल। तम उठो जागो रे जवानो। हा। मेरी की मत तम जागो, हाथे मारे हाते मा हातियार रे दो, लढे न तयार री दो, लढे न तयार री दो, हाते मा हातियार री दो। हत्यार कुणसो लोचो? वा, वा। हत्यार? हा, हा। काही तलवार लोचो? हा, हा। काही भाला लोचो? वा, वा। काई लकडी लोचो। हा, हा। अरे भिया, हत्यार असो लेणु। हा बरे। हत्यारेती केरी मातो कोनी फुटणु। समाजे कोई मनक्या नुकसान न वेणु। वा, वा। हा, हा, हा। असो हत्यार कोनी काई। वा, वा। ये जमाने माई लाग करान के नाके। हा, हा। हा, हा। तना उठो जागो जवानो। हा, हा। पेना लढाई वेती ती। हा, ढाल तलवारे। कसे? वा। पेना लढाई ढाल तलवारे। हा बरे। भाटा भालार। वा। जे? हा बे। लोई रॅली ते। आ मातेर लढाई छ रे भियाव। हा, हा। मातेर लढाई छ। वा। हा? हा, जनार वेती। जनार वेती, भाटाती, लकडीती, भालाती मारे लढाई। गड जिंकते ते। पण वा। वो कोनी काई? वो लढाई री कोनी। ई रेगी कोनी। अब शिक्षणेर लढाई। अब शिक्षणेर लढाई। वा। अब मातेर लढाई। हा, हा। अब आपण 150 बरस शिक्षण कंती वंचित रकाडे। लार रकाडे। लार रकाडे। 150 बरस। जेन पेट कोनी पकडे दिने। वा। हा? हा, हा। जेन 246 क्लास 1 अधिकारी। वा। 246 इंजिनियर। वा। 246 कलेक्टर। हा, हा। 246 डॉक्टर। वा। तम हमार 46 शेतकरी खेतेर माई काम करेवाळ। वा, वा। का? साता तोडेवाळो मारो गोरमाटी। वा, वा। बंड खोदेवाळो मारो गोरमाटी। हा, हा। जेर भरोसे पर। वा, वा। अरे शेर सिटी में रेरे छ। वा, वा। हवेली माडी में रेरे छ। हा, हा। अले शान रेरे छ। हा, जगेर काळेर गरज छ। हा, हा, जग जसो वा, वा। बदलच, वा, वा। तसो तम हमेन बदलेर छ। वा। कतरा जण वंदुर लार बकेवाळ छा। वा, वा। कतरा जण वंदुर लार धासेवाळ छा। हा, हा। जना याडी बेटा रोवच। वा, वा। तो बेटा याडी दूध परावच। वा रे वा। जना तम हम रोवाचा भिया। वा, वा। कोईतरी वाडेवाळो। हा, हा। कनान वाडच रे वाडच। खरं। हा। करार के ना के। हा, हा। उठो जागो रे जवानो। वा, वा, काय हे बरे? ये गिरेर करार माई केना की। की, की। काई केना की? वा। गोरूरी वाट मारे गोरून मालम। हा, हा। वाजा, वाजा। 10 सेकंद वाजा। आज दाडोचं सोडते तुम्ही वाजाय। हा। काय केना की? वा। गोरूरी वाट मारे गोरून मालम। वा, वा, वा। आपणे गोरमाटीर माई। हा, हा। होळी रमेरो आपणेन मालम छ। वा, वा। हा? हा, हा। जेन बकरा काटेरो, हा, हा। आपणेन मालम छ। वा, वा। जेन गोरमाटी संस्कृती, हा, हा। छ जको, वा, वा। कती छेनी छा। वा रे वा। गोरमाटीर माई नायकी छ। हा, हा। गोरमाटीर माई कारभारपणो छ। हा, हा। गोरमाटीर माई सरपंच छ। वा रे वा। पण इतर समाजेर माई छ काई ना? छे, छे। हा? रचना ई आपण। ई रचना, वा, वा। मार याडी कनती निर्माण वीच। वा, वा। मार याडी करेती, हा, हा। ई से कोनी काई? वा रे वा। वो आपणेन कळो जको छ। वा। कहा? वेदेरी वाते की। वेदेरी वाते। हा, हा। वो मार याडी। कोण के, कोण करी बाळा दुधाची उत्पत्ती? काई केन चलेगी? वा, वा। वो याडी एक केन चलेगी। हा। कोण करी बाळा दुधाची उत्पत्ती? वाढवे श्रीपती सवे दोन्ही। वा, वा। काई केना के? हा, हा। वाढवे श्रीपती सवे दोन्ही। सवे दोन्ही। वा, वा। अरे जेन कच। हा, हा। याडी। वा। फना परावच। वा, वा। हा। हा, वर उत्पत्ती। ओर कनेती। हा, दूध निर्माण वे। हाई जडण घडण वी जको छ। वा, वा। करान केना के। हा। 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 आज, हा। आज कोनी काई? वा रे वा। તમારો હમારો કતીતરી ભુલાણ બેઠે છે। वा, वा। हा। हा, हा। करान केना के। वा। तम उठो जागो रे जवानो। वा, वा। गिरेर कडार माई कसे आज बी वाया नातरा माई लच। वा। का? हा, हा। वाया नातरा माई ये याडी लच। वा। पाडू ए दिये झारी रो बेडो। वा, वा। पाडू ए दिये झारी रो बेडो। हा, हा। वा, वा। म पाडू ए दिये झारी रो बेडो। वा, वा। कोण केना की? हा, हा। म भरू ए भीमा नदी रो पाणी। वा, वा। म भरू ए भीमा नदी रो पाणी। वा रे वा। मारी याडी लार कसेन रेगी, हा। मारे बापेन बलायन रेगी। वा, वा। ई गोरमाटीरी हा, संस्कृती। संस्कृती। वा, वा। जते ताणी तम हम जिवंत रिया, हा, हा। वते ताणी ये संस्कृती वा, वा। जिवंत रिये। हा। हा। वा। नाही? हा। पेनार जमाने तरी याडी ये फेट्या पेरी। वा। अब काई आवगो नाही? अब? हा। अब तो नाळीच आहे। अब काई आवगो? अब साडी आहे। म्हणजे? साडी। उ साडी कोणस? ओढती आहे तू वरसरक परसरक। कतेती? यवतमाळेती। म्हणजे? उ साडी। वो साडी नाम काई? वरसरक परसरक। वरसरक परसरक। माथे काई रेनी। माथे काई रेनी। खांदे बी रेनी। खांदे बी रेनी। आज देवरेन वटान पटके सही रेनी। हा, देवरे टांग पडगी तर पड जावच। वा। अतरी चिकन साडी आहे। अतरी चिकन साडी। वा। हा? हा। वो साडी। वा। कोनी रेगी ना एका? अब कोनी रेगी। काई आवगो अब? अब। हा। अब आये तर नवीन। उसो। अब आये राऊंड राऊंड। म्हणजे? वन गाऊंड कर। अब आये राऊंड राऊंड। हा, वन गाऊंड। वन इंग्लिश होत night dress. One कच? अमेरिका मा। अमेरिका मा। हा, रातोणा पेरत। One night dress कच। हा। पण मार गोरमाटी? दनमानच पेररे। हा। अब तो नाळीच। अब काई छ? अब तो बाई मनक्या से माटीरो ड्रेस पेरेला। वदन खेते को तम। हा। हा, हमारे वडी रू लगाव। आंगडा खेतेन जाव भिया। हा। दी माटी दका जाव। हा। बिचारे की बाई दका जाव। कहा केपरेन वळकानी आव। पण अब वो ड्रेस परे। हा। अब हमारे टांडे तो से माटी निदान काढ रे। म्हणजे बाई मनक्या कोई छे? हा, हा। हा? हा, हा। काय वेगळं? ये अल्लाह अकबर, अल्लाह का करे लागो? टाइम वेगी करो छो। हा। हा। बाबा। म्हणजे? हा, ऊ माटी। ऊ? हा, जमानो बदलगो। हा, जमानो बदलगो। कत माई कत घोळ घाल रोकरी। साहेब, वा। भगवान या मनक्यान। वा रे वा। हा। दी वणा फुकट दिनो। दी वणा। दी वणा। फुकट दिनो। फुकट दिनो। पण तिसरी बारी मोल लेणो लागे। काय? कुणा चीज? असो काई छ मनक्या। दी वणा फुकट देना को। हा, तिसरी बारी मोल लेणो लागे। पिसा देर गरज छेनी, खरेदी करेर गरज छेनी, पण तिसरी वणा पण छोडी रे भिया। काय दिनो दी वणा? मने काय पूछरो छी? अरे, हे को ताकत खिडकी आहे। हा। केतनो तो पुरे पिसा दे देच काय? काय? केतु चू? बस पिसारोच लालची रे। दुसरं काय? हा, हा। दी वणा फुकट दच। हा, एक वणा। एक वणा। हा, दुसरी वणा मोल बसावं। मोल बसावं लागच। वा, वन कच। केनी आवाज काय भिया? सिगरेट पडे कोई। शेनच आवच नाही। कसो काही लाभ छे मारो समाज। आपण आवळो नाही। हा? कोई छ काय शिके साके हात? चले गे शिके साके हेते बकल। तम तो वधार, तार भाई कच कच। उद्या, उद्या। हा। भिया, कनी भिया? दी वणा देव दिनो। तिसरी बारी आपण मोल लेवण लागे। ये काय करे? वा, मग काहीतरी को भिया। दात, दात। का? दी वणा दच भगवान। दी वणा भगवान। दच। फुकट देना कच। पण तिसरी वणे पडगो। पडगो। बापू तो घाम, बापू। डोकरा तो हाय, राण है। हा। तमार बरोबर मई नाचेन मन करो, पण काई करू। हमें भक्कम दाढी रोची। हा, नाचेवाळो को ई नाच तो पण टांग तुटी गई। हा। एवढी नाच आणि हमार सामू नाचे नाही भिया। भजने। हा, हा। कहा, कारण कोनी काय? वा। असं कोनी काय भगवान? वा। फुकट दिनोच। हा। ई शरीर बनायो भगवान। हा, वा। शरीर फुकट दिनोच। वा रे वा। एन कती मोल नी देता। हा, हा। आ? हा। एन कती खरेदी की देता। हा, वा। पण जे समुद्रेम रच। ये मनक्या बीमार पड जात भिया। जे समुद्रेम रच। वा। उ शेर घर रच। उ शेर घर रच। तार घरचं काय समुद्रेम? वा। काय छ? काय समुद्र माछळी रे? तार घर माछळीचं काय? का? हा, हा। पण एक शरीर देना को मनक्यान। वा। आ? हा। ये शरीर वा रे वा। मोल कोनी किदे। हा, हा। पण ये मनक्या बीमार पड जात नायक। वा। ये मनक्या बीमार पड जात। हा। ये मांग वतरा देणो लागत रे भिया। पण घडेवाळो भगवान पिसा कोनी लिदो। वा। येर मोल कोनी किदो। हा। पण एखादी मनक्या आजारी पड जाय तो वा। डॉक्टर मांग वतरा आपणेन देणो लागत। देणो लागत रे, देणो लागत। वा, वा। कारण हा। ये जीवडारो हा। भरोसो छेनी, कारण केना के हा। छेनी भरोसो तन कायारो रे मनक्या। हातेती, हातेती, कलम चलाया एन हातेती। अरे आसरो राम रायारो रे मनक्या, कर कराळो भायारो रे मनक्या। वा, वा, वा। कर कराळो भायारो। ए सेवा भाई, वा, वा। नामेर माई, हरी नामेर माई देह झिजाल। हा, ई मंदिर। सत्संगेर माई। हा, वरेच वात मंदिर बांधे। कहा? येते नावते जावते। भगवानेर मंदिरेर माई। हा, से धोकते रिये। धोकते रेच। वा, वा। मत जान। हा, वर गरारो करते रिये। मन बुद्धि लगाणू लागच। वा, वा। मंदिरेर माई माथा टेकणू लागच। हा, हा। और बुद्धिन आंग। वा, वा। विचार बळ कराय करा के। हा। छेनी भरोसो तन कायारो रे मनक्या, कर कराळो रे मनक्या, कर कराळो भायारो रे मनक्या, कर कराळो भायारो। वा, वा। वा, वा, वा। संत महात्मा। आवड के। हा? तुझा आहे रे तुझ्यापाशी। पण जागा। चुकलासी। कधीतरी चुकन बेटे छा। वा, वा। हा? हा, हा। और के ना के भिया। हा, हा। कती चुकेर छे रे, कती ढासेर छेनी ता। वा, वा। जे चित्त लगाला, जे ध्यान लगाला। वा, वा। जे कैस वो मळ जावच। वा रे वा। कत मळच? तुझा आहे रे तुझ्यापाशी, पण जागा चुकला। पण मने भावेती। बावन बलाणू लागच। हो ना? हा, हा। बलाणू लागच। हा, जना आवच। जना तारो मारो। हा, हा। काम कर करन के ना के। हा, हा। छेनी भरोसो तन कायारो रे मनक्या। वा, वा। ये जिंदगीती रमणू लागच। हा। वाटे तरी सोबा। मनक्यारो तरी सवाई। वा। गती छेनी। कारण हमारे भिया सामती सॉफ्टवेअर इंजिनियर साहेब धर्मराज प्रकाश जाधव यांच्या सामती 51 रुपया पारितोषिक। वा, वा। हा, हा। अरे, बोलो, पण बोलो। 50 फटको। तू दे साहेब, बोलाच नाही आज। काई छे? हा, हा। कारण वर केला के? वा, वा। हा? हा, हा। ई भगवान। हा, बरे। तोन देनाको। वा, वा। एकच बार दच। हा, हा। का बार बार देवाळो छेनीचा। वर गराणो करते रेणो नाही। हा? हा, हा। वर गराणो करू लागच, कारण केला के? वा। छेनी भरोसो तन कायारो रे मनक्या। वा, वा। भवरागराचा बायारो ठाळे। आवरे। होत गोरमाटीरो नितयाळो जाळो। ओ जाळो, होत गोरमाटीरो नितयाळो जाळो। जन्म मरणेरो दुःख होत मिट जावच भिया। वा, वा। काई छे रे, काई छेनीचा। हा, हा। कारण नाही। करे। अब मन के छे कोई छे। शिक्षण छ रे धन इदियारो। वा, वा, वा। काळो तारो जीवन आधारो। हा रे। अरे बदल जाय रे झोपडा रे। पिढीन तारे आंग बडा। पिढीन तारे आंग बडा। बडा रे बडा। आहा। आहा। पिढी आंग बडिये। वा तो तो स्वाभिमान बडिये भिया। बाबा। आहा। अरे देशे सारू लोक मरगे। अरे वा। जेन फाशी खालदे। आहा। जेना। आज देखनी देशेर माई होळी सळगरी। देशेर माई। इराण इस्रायलेर लढाई। आहा। रुसेर हावनी। रुसेर। हा, युक्रेनेर लढाई। युक्रेनेर लढाई। देशेम हाहाकार मचरो रे। चालरो रे भिया। वा, वा, वा। पण हम तरी खुशीती खारोछा। हा, हा। पण वंदूर। वा, वा। आहा। हा, 5 तारीखे नरेंद्र मोदी पौराना। जे देशेरो पंतप्रधान। हा, हा। 5 तारीखेन दन थावरी। वा, वा। ये पौरागडेर माई। आवरोच रे। ते नंगारारो काम हेगो छ। वा, वा। ओ नंगारारे कामेती। वा, वा। वो तो कोनी काई? हा, नरेंद्र मोदी। जेन पंतप्रधान नितीन गडकरी। मत। हा, हा। देवेंद्र फडणवीस। देवेंद्र फडणवीस। आणि वजी एकनाथ शिंदे। बाबा। आणि वजी अजित दादा पवार। हा। असे कोनी काई? बाबा। ये पुरे मंत्री वत भेळा हेवाळो छ। हा, पौरागडे ताकद। 5 तारीखेन। संजय भाऊ राठोड सेन बलारो छ। संजय भाऊ ये गोरमाटीरो छोरा। बाबा। ये गोरमाटीरो। हा, हा। जेना। बाबा। 183 कोटीरो वत काई लायच नाही? निधी लायच। हा, 593। एकशे? 500। 593 कोटीरो। हा, हा। वत निधी लायो छ। बाबा। अरे आपण। हा, मंदिर तो भंदन वेगो। सेवा भाईरो मंदिर। चालू छ का? याडी मर्यामारो मंदिर। बाबा। दिन दिखाते ते। हा, हा। पण आब। बाबा। जेर जेन व्यवस्था करनाके। बरोबर। गोरमाटी समाजेर माई। हा, हा। एक हीरा आयो रे, हीरा आयो। बाबा। एक वसंतराव नाईक जन्मेन आयो। हा, हा। वसंत कोनी काई? हा, संजय। गुरुसिंग पिता। बाबा। एक परमिला माता। हा, हा। और उदरेन एक संजय भाऊ जन्मेन आयो रे, जन्मेन आयो। वा, वा। का? काई केनाके? हा, पौरागडे। जेन 5 तारीखेन। बाबा। आरे छ। हा। हा? वेगो पुरो भाया। वेगो पुरो भायारो नंगारा चालो रे। चालो रे बणजारा, वेगो पुरो भायारो नंगारा पोरिया गरा। चालो रे बणजारा। पोरिया गड गोरुरी काशी। जय गोरागड। गोरूर काशीचा। आते आते तुटे फाशी। आते आते रे गड। हा। फाशी तुटे वाज कर जरा के। हा। हे गोरिया गड, गोरुरी काशी। बोल, बोल, बोल। हे आते आते रे भी तुट जाए फाशी। हा, हा, हा। हे पुरे नगारा, हे पुरे भरार नगारा, गोरिया गड, चाले रे बंजारा। हा। हे पुरे भरार नगारा, गोरिया गड, चाले रे बंजारा। ए, आसो हीरा तो आयो जलमेन। वा, वा। हा, हा। आसो हीरा तो आयो जलमेन। बोल, बोल, बोल। ए, लोकुरो उद्धार करेन। हा, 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 हा। वा, वा। ए, आसो हीरा तो आयो जलमेन। आज संजय राठोड। ए, गोरा समाज उद्धार करेन। बोल, बोल, बोल। हा, हा, हा। 593 लायो निधी मंजूर करण। वा, वा, वा। 593 कोटी। वा, वा। निधी मंजूर करण आयो। हा, हा। जे संजय भाऊ, जे राठोड कुळे माईती, अरे पौरागडे काया पडताना को करण केना के। हा, मारुती शंकर जाधव। हा, रेवाळो भोपाळ टांडा इंदूर सामती पौरागडे भजने पर 51 रुपया पारितोषिक दिनो। धन्यवाद, धन्यवाद। करण केना के। हा। एगो पूरो भायारो नगारा, बोलिया गड़ा, रे बंजारा। हा। एगो पूरो भायारो नगारा, बोलिया गड़ा, रे बंजारा। 5 तारीख दिन थावर तन। वा, वा। हा, हा। 5 तारीख दिन। वा, वा, वा। तमार कनती काई मांगेवाळ छेनी। काई मांगेवाळ छेनी। तमार कनती काई लेवाळ छेनी। आपण गोरमाटीन सारी गोरमाटीन एकी दकाळे ना। हा, सारी गोरमाटीन भर दकाळे ना। सारी जग देखी आपणे। कतराक संख्या छ। वा, वा। कतरीक आपण फौज फाटा छ। हा, हा। वो तो से कोनी काई। वा, वा। कोई टीव्हीम देखिये। ते कोनी, जय भीमेर कार्यक्रम रेतो। देखो भिया। हा, हा। हा? वा। आजी कोनी काई? ए भिया, बंद। आपणेन सरकार से तांडा तांडा वस्तीर माई कोनी काई? वा, वा। जेना हा, हा। हर तांडेर माई हा, हा। नंगारा, हा। ढोल रेणू केलतानी। वा, वा। आजी वंदुर मागणी छ। हा, हा। जेना सरकारे कनती आजी वंदुर मागणी छ, पौरान तो हेगो नंगारा धा। वा, वा। पण हा, तांडे तांडेर विकास। तांडे तांडेर माई जसो ते जय भीमेरो कोनी काई? हा, हा। वंदुरो हा। पुतळा बांधन रच। वा, वा। वंदुरो आवार बांधन रच। जसो तांडा निधी। वसो गोरमाटी समाज वा, वा। तांडा निधी कोनी काई? हा, मंजूर करन आंगेती लायो छ। वा, वा। कना लायो छ? एकी सूचीम गोरमाटीन। तम हमार हा, खूप मागणी छ आपणी। एक जर भिया। वा, वा। हा? हा। जनाच कोनी काई? हा, बरे। आपणो काम हेवाळो करार करा के। एगो पूरो भायारो नंगारा। वा, वा, वा। कहा? हा, हा। कोण केना के? हा, बरे। हेगो पूरो भायारो नंगारा। हा, पोरियागड चालो रे बणजारा। चालो रे बणजारा। जावा रे जावा। कना जावा? हा, 5 तारीखे। हा? बाबा। कोण केना के? हा। दिल्लीन बी बळाव लिदे। बाबा। दिल्लीन कोनी गे? हा, हा। जता हा, हा। आपण सत्ता लायेर छ। बाबा। वत जावानी आपण। बाबा। जता आपण मांगेर छ। हा, हा। वत जावानी। हा, हा। पण जना जसो 12 तारीखेन आवान कीदो तो संजय भाऊ। बाबा। 12 तारीखेन। हा, पौरागडेर माई। पौरागडेर माई। बाबा। जना एकीरो बळ दिकाळे ते। हा, हा। जूच कोनी काई? बरे वा। आज बी तमेन हमेन। पहिली बार छ जगेम। हा? हा, पौरागडे नरेंद्र मोदी पंतप्रधान आणो। आणो म्हणजे? देशेर पंतप्रधान पौरागडेम आणो पेल बार छ। लारे आयो तो नायक। कोनी? लारे आयो तो रामराव बापू। कोनी आयो तो ना? कर्नाटकेम आयो तो। पौरागडेन आयो तो रामराव बापूरो आशीर्वाद लेन गोच नायक करोना पिरियड माई। कर्नाटकेम आयो तो मन मालूम छ। हा। धन्यवाद, धन्यवाद। भुलाई दे त्या। हा। आयो तो आयो। वा। रान के ना के। हा। पूरो हेगो भायारो नंगारा पोरिया। की, की। हा? हा, हा। चली आव बापुरी गाडी। हा, हा। चली आव बापुरी गाडी। वजाताय नी। वजाताय नी।